जय बजरंग बली हनुमान, जय बजरंग बली, संकट मोचन पवन पुत्र तोर, जय बजरंग बली। जेखर ऊपर तोर कृपा हे, जेखर ऊपर तोर कृपा हे, तेखर चर्चा गली गली। जय बजरंग बली हनुमान, जय बजरंग बली, संकट मोचन पवन पुत्र तोर, जय बजरंग बली। हाँ, जय बजरंग बली हनुमान, जय बजरंग बली, संकट मोचन पवन पुत्र तोर, जय बजरंग बली। जेखर ऊपर तोर कृपा हे, जेखर ऊपर तोर कृपा हे, तेखर चर्चा गली गली। हाँ, जय बजरंग बली हनुमान, जय बजरंग बली, संकट मोचन पवन पुत्र तोर, जय बजरंग बली। आहा, जय बजरंग बली हनुमान, जय बजरंग बली, संकट मोचन पवन पुत्र तोर, जय बजरंग बली। श्री रामचंद्र से आदेश पाके लंका गढ़ में आए। जब बांध ले गयो द्वारपाल, जब बांध ले गयो द्वारपाल, पूछी में कपड़ा लगाए। मंद मंद मुस्काए। दोनों हाथ ऊपर करके, चलो उठाए दोनों हाथ, कहना का, जय बजरंग बली हनुमान, जय बजरंग बली, संकट मोचन पवन पुत्र तोर, जय बजरंग बली। आहा, जय बजरंग बली हनुमान, जय बजरंग बली, संकट मोचन पवन पुत्र तोर, जय बजरंग बली। पूछ लपेटे कपड़ा, घेव में तेल लगाए। पूछ लपेटे कपड़ा, घेव में तेल लगाए। कब के ममता पूछबे भाई, रावण ने आग लगाए, रावण ने आग लगाए। हाँ, जय बजरंग बली हनुमान, जय बजरंग बली, संकट मोचन पवन पुत्र तोर, जय बजरंग बली, जय बजरंग बली हनुमान, जय बजरंग बली, संकट मोचन पवन पुत्र तोर, जय बजरंग बली। सात समुद्र ले पार लगाए, सात समुद्र ले पार लगाए, चर्चा गली गली। जय बजरंग बली हनुमान, जय बजरंग बली, संकट मोचन पवन पुत्र तोर, जय बजरंग बली। आहा, जय बजरंग बली हनुमान, जय बजरंग बली, संकट मोचन पवन पुत्र तोर, जय बजरंग बली। जय बजरंग बली हनुमान, जय बजरंग बली, संकट मोचन पवन पुत्र तोर, जय बजरंग बली। जय बजरंग बली हनुमान, जय बजरंग बली, संकट मोचन पवन पुत्र तोर, जय बजरंग बली। बोलो बजरंग बली की जय। बोलो लखन सिया रामचंद्र की जय। बोले सियावर रामचंद्र की जय। वास्तव बात हे, ये रामचरित मानस हे ना, भले त्रेता युग के कथा हे, लेकिन आज विचार करके देखव, ये रामचरित मानस घर घर के कहानी हे। रामायण में एक झन राजा, तीन झन जेकर रानी हे, त्रेता युग के कथा हे, लेकिन आज घर घर के कहानी हे। राजा दशरथ के चारों बेटा रहिस आज्ञाकारी, ओइसने सती नारी रहिस चारों झन के सुवारी। सास ल महतारी कस माने, ससुर ल बाप बरोबर, तब अब के बहुरिया मन ससुर बर फोसरथे सांप बरोबर, है ना? माता पिता के कहना माने तेने 16 आना बेटा हे, अउ नहीं माने तेन मन जान ले, बेटा नहीं नांगर के लेटा हे। अउ अइसे घलो बात नहीं भई कि बहुच भर के कर्तव्य होथे कि सास ला महतारी जइसे माने, सास के घलो कर्तव्य बनथे कि बहू ला बेटी जइसे माने, है ना? बहू ला बेटी कस माने तौने सुंदर सास हे, बहू ला बेटी कस माने तौने सुंदर सास हे। अब नहीं माने तेन मन जान ले, सास नहीं फटहा बांस हे। जेन घर में कहूँ रात दिन कलल के या होवत रहिथे ना, तो घर में कभू सुख शांति नहीं रहे। जेन घर में बाप बेटा में प्रेम हे, भाई भाई में प्रेम हे, सास बहू में प्रेम हे, देरानी जेठानी में प्रेम हे, अरे उही घर ह धरती के स्वर्ग हे गा। लेकिन आजकल कहाँ पाबे, बाप अउ बेटा के नहीं जमत हे, भाई अउ भाई मन के नहीं जमत हे, देरानी अउ जेठानी के नहीं जमत हे, अउ सास अउ बहू मन के फेर ठिकाना बाहिर हे, है ना? कइसे झलफा वाले हो, जमथे? लबारी मारहू त मैं पूछ ले हँव भइया मेरा। हाँ, जमथे त नहीं जमय? जमथे, जमथे का? जमथे, बहुत बढ़िया, ताली होना चाहिए, जमथे त। नहीं तो कई घर अइसे हे, सास बहू मन के जमबे नहीं करे, जमथे, लेकिन कब जमथे? जब वो नवा नवा आए रहिथे तब, है ना? वो नवा नवा आए रहिथे तब चार दिन सास घलो गोठियाथे पारा मोहल्ला में, सुनत हच ओ रमसिल्ला, हमर घर बहू आए हे बहिनी, चंद्रमुखी, चंद्रमुखी, चंदा जइसे सुंदर। अब एक आके 2 महीना होय रहिथे, वो चंद्रमुखी का बन जाथे? सूरजमुखी बन जाथे, है ना? एक आध दू झन के लोग लइका होगे, तन ज्वालामुखी, तन भपकथे। नवा नवा चंद्रमुखी, तेकर बाद ज्वालामुखी, तेकर बाद सूरजमुखी, सास घलो दुखी, बहू घलो दुखी, ओकर संग में पूरा परिवार दुखी। तन होत बिहनिया चलत हे सास अउ बहू मन के ताली बजा बजा के, कथे, "तैं मर जते।" वो कथे, "तैं मर जते।" हमर गाँव के बात हे दाई, तुँहर गाँव के मैं का जानहूँ। हमर गाँव में देखथन कई घर में अइसने बिहन्ना बिहन्ना मार चलत रहिथे ताली बजा बजा के, है ना? फेर रामायण ला केवल सुनना नहीं हे, सुन करके जीवन में उतारना हे। रात भर गाए रामायण, बड़ा जोरदार जमाए, लेकिन मन में नहीं रमाए तो फिर का काम के रामायण? ये रामायण ला मन में रमाना जरूरी हे, पढ़े लिखे के संगे संग हृदय में बसाना जरूरी हे, तब जाके मानव जीवन सार्थक होही। अउ तैं मर जबे अउ मैं मर जाऊँ, वाला बाते नहीं। अइसे दुनिया में आए तेला सब ला मरना हे कि कोनो रहे बर आए हो? चला बतावा, अतेक झन बइठे हव, कोन कोन रहे बर आए हव? सब ला जाना हे नहीं दुनिया ले, त कोन कोन ये दुनिया ला छोड़ के जाहू? मैं जाहूँ, मैं हाथ उठा दूँ। अउ कोन कोन जाहू? कइसे तुमन परमानेंट इहें रहिहू? जाहू नहीं ये दुनिया ल छोड़ के? हाँ, त दुनिया ल छोड़ के सब ल जाना हे, त जतका सोन चांदी पहिरे ते रामायण म चढ़ा दव, तब जावा। त तैं मर जबे अउ मैं मर जाहूँ, अइसे वाला बाते नहीं हे। ये मानव जीवन ला बिल्कुल एक दिन नाशवान होना ही हे, है ना? आगे के चौपाई में गोसाई जी महाराज वर्णन करिस, नारद सिख जे सुनहि नर नारी, नारद सिख जे सुनहि नर नारी, अवसि होए तजि भवन बिहारी, अवसि होए तजि भवन बिहारी। मन कपटी तन सज्जन दीन्हा, मन कपटी तन सज्जन दीन्हा, आप सरिस सबहि चहकीन्हा, आप सरिस सबहि चहकीन्हा। नारद सिख जे सुनहि नर नारी। आज सप्त ऋषि मन जोन हे माँ भवानी पार्वती ला समझाए लगिस, का कहे लगिस कि नारद के जेन सीख ला कहूँ जेन धरही, नारद के बताए मा कहूँ चलही, हाँ, तो ओकर निश्चित ही कोई ना कोई समय में ओकर घटना, विपदा, आपदा घटी जही। कहे लगे कि जेन स्त्री पुरुष नारद के बात ला मान लिस, समझ जा ओकर घर उजड़ गे। जेकर लोग लइका नहीं हे, जेकर घर परिवार नहीं हे, तेन मन काय जानी दुख दर्द ला, है ना? अबसी होई त जो भवन भिखारी, घर बार ला छोड़ करके ए लोक ले ओ लोक रात दिन घूमत रहिथे, तेकर तैं बात ला मान के अतेक बड़ कठिन तपस्या करत हस। मन कपटी तन सज्जन चीन्हा। आज ओकर मन जोन हे कपट से भरे, ऊपर में सज्जनता दिखाथे, वही ले कहिथे, ऊपर में राम राम, तरी म कसाई, चीख ले रे संजय कुमार, शक्कर मिठाई। तो जेकर मन में मैल ह भरे हे, तो सज्जनता दिखाथे, तेकर ऊपर तैं विश्वास करत हस पार्वती। ऐसे आज नाना प्रकार से ओकर परीक्षा ला भंग करे बर भैया सप्त ऋषि मन जोन हे नाना प्रकार से सिखोए लगे। ए प्रकार से गोस्वामी जी महाराज चौपाई के माध्यम से अवगत कराथे। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।